पवित्र पणा संक्रांति उपलक्षे आज आम गोटे सुपर टेस्टी हेल्दी डिलीशियस पणा बनैबा। बेल नथिले भी आपण ए संक्रांति रे किपरि भाबे घरे गोटे सुपर टेस्टी हेल्दी पणा तैयारी करिवे। चलंतु स्टार्ट करिबा। खाली जे ए पणा को आपण संक्रांति रे बनैबे ता नुहे, आपण जे कोनसे समय को बनै परिबे आर मजा उठै परिबे, कारण बहुत ही हेल्दी। गोटे ग्लास रे पूरा आपनकर पेट मन पूरा शांति हो जिवो। यही पणा बनैबा पई प्रथमे मु किछि भजा बुट नेइछि, ताको चोपा छडे भल भाबरे आकु पाउडर प्रस्तुत करनबा, जाको आपण सत्तु कहंती बा छतुआ कहंती। एबे ताको साइड रे रखि नबा। आकु गोटे नडिया को फटेकी ताको भल भाबरे कोरि नबा। आ फ्रूट्स आपण इच्छा अनुसार जहाँ आपण नै परिबे। मु एठी कदली, एप्पल, अंगूर आउ डाळिंब नेइछि। आ ड्राई फ्रूट्स किछि नेइछि। ड्राई फ्रूट्स मध्ये आपण इच्छा अनुसार ऐड करि परिबे। चलंतु स्टार्ट करिबा। इटी गोटे बाउल नै जिबा। बाउल रे कदली को चोपा छडे की भल भाबरे आकु चकटी नबा। कदली को आपण न चकटी की मते छोट छोट चॉप करी मते देई पारंती, किंतु मटी कदली को चकटी की नेबी, कारण एमती चकटी की करबा द्वारा पणार टेस्ट बहुत बढ़िया आसीबो आ पणार थिकनेस मते बहुत बढ़िया रहिबो। इटी देखंतु कदली टी हमर बढ़िया से चकटी हे जाईची। एबे हम एतरे कोरी रखिबा नडिया को पकेई नबा। एबे आम एथिरे किछि फ्रेश छेना पकेदबा। छेना पकई सारा पर मिठा पाई मुझे गुड़र व्यवहार करिछि। आपण गुड़ बदल रे चीनी मते नहीं पारंती। जदि आपण चीनी की गुड़ किछि भी खाउनाती, या बदल रे आपण खजूरी कोली नहीं परिबे। खजूरी कोली की बतरे देबे, तार मंजी काढी की ताको भलो भाबरे ग्राइंड करनेबे आ ता पेस्ट को नहीं जिबे। आ इटी देखंतु मु 2 टेबल स्पून जो छतुआ प्रस्तुत कर रखिथिले ताको नबा। छतुआ पकई सारा पर ता ऊपर आमे दही पकेदबा। दही इटी आपण फ्रेश नेबे। जदि आपनकर दही खट्टा रहइबो त आपनकर पणा जम्मा भल बनिबनी। आ तापरे किछि खीर पकेदबा। खीर एठी आगुर मु बॉईल करी पूरा ठंडा कर नेतिली। ठंडा कर साला पर खीर को पके की भल भाबरे मिक्स कर नेबे। आपण देखि के जानि परतबे आपनकर पणार कलर केते बढ़िया आसीछि। जेहेतु आमे गुड़ व्यवहार करछंती, फ्लेवर मते बहुत बढ़िया आसीबो, कारण छतुआ आ गुड़र कॉम्बिनेशन बहुत बढ़िया रहिबो। आ एठी काटी रखितिबा फ्रूट्स को पके दबा आ ड्राई फ्रूट्स पके दबा। फ्लेवर पाई एठी मु गुजराती पाउडर आ गोलमरिच पाउडर नेइछि। सब तक पके की भल भाबरे मिक्स कर नबा। आपण देखिके जानि परथिबे आम पणाटी केते बढ़िया बनिछि। पूरा परफेक्ट बनिछि। आकु बेसी पतला करिबेनी, एमिति ही रखिबे। पीवा पई बहुत बढ़िया लागिबो। ठंडा ठंडा सर्व करंतु। आपको यही पवित्र पणा संक्रांति रे घरे प्रस्तुत करंतु। भगवान का पाखरे भोग लगांतु। आपण आपण फैमिली मेंबर मिसी एंजॉय करंतु। आशा करे आपण समस्त को ए वीडियोटी बहुत पसंद आसिथिबो। जदि वीडियोटी पसंद आसिथिबो प्लीज वीडियोटी को लाइक शेयर करनेबे। चैनल ले नुआ थिले चैनल टी को सब्सक्राइब करनेबे। आ आपण ए पणा संक्रांति रे घरे किपरि भाबे पणा प्रस्तुत करले आपणकर एक्सपीरियंस मध्ये मो सहित शेयर करिवे। पुन तर देखाबा आ गोटे नुआ वीडियो रे। आपण माने समस्त को पणा संक्रांति उपलक्षे मोर अनेक शुभेच्छा और अभिनंदन।